नमो तस्सा भगवतो वरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्सा भगवतो वरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्सा भगवतो वरहतो सम्मा सम्बुद्धस्स इतिपिसो भगवानरहं सम्मा सम्बुद्धो बुद्धशरणसम्पन्नो सर्वतो लोकवेद अनुत्तरो पुरीसधम्मसारथि तत्तदेवा मनुस्सानं बुद्धो भगवति स्वकाचो भगवतधम्मो संकृति गोय पाणि गोय पक्षि गोय तन्मयको पच्चत्तं वेदितभूमिति सोपटिवन्नो भगवतो सावकसंगो युगपटिवन्नो भगवतो सावकसंगो ज्ञानवटिवन्नो भगवतो सावकसंगो स्वामीजीवटिवन्नो भगवतो सावकसंगो यादिदं चत्वारि पुरीसायुगानि अष्टापुरीसपूर्वाणि स भगवतो सावकसंगो आहुनीयो पाहुनीयो दक्षिणीयो अञ्जलिकरणीयो अनन्तरं पुण्यकीर्तं लोकस्यापि एवं बुद्धं शरणं तरणं धम्मं सङ्गच्छति वयं वा संहितं वयोनं सुनयिष्यति इतिन सत्सवज्रेण सुकृते बुद्धित्वा एपि मे सत्तातिभवामुत्तयोत्तमाय जतिङ्गद्रव्यवयं सङ्गहं सदं च इमं मन्तं बुद्धं भजामहे बुद्धंगो सतिसंगतो धम्मानं विषयो तथा धीर्यं प्रीतिवत्सद्धि बुद्धंगस्यात्तकापरि समादुपेक्षबुद्धंग सत्ते सप्पदस्मिना सम्मदक्कत भाविता बहुलीकता संवर्तन्ते अभियाय निधानाय सभूर्याय तेन सच्चवद्धेन सत्ते औपसर्वदा एकस्मिन् समये नातो मुद्धराणं च कස්සपं विलाने दुःखिते दृष्ट्वा भुजङ्गे सत्तदेशै ते सतम् अभिनन्दित्वा रोगमुक्तिं सुतं कनीयेन सच्चवद्धेन सुकृते योगसम्पदा विपद धम्मराजापि भेदहीनाभिपीडितो चुम्बतेन तयैव मनोपित्वा न सादरम् सम्मोदित्वा सयावधतं रुष्टसितानसो तेन सच्चवद्धेन सुप्रसेयोत् शब्दया परिणाते सयावधतिन्नं पे महिषिणं मद्वहत्तके सवपत्तनुपत्तिधम्मतं प्रीतेन सच्चवद्धेन सुप्रसेयोत् शब्दया एतेन सच्चवज्जेन सब्बरोगा विनश्यतु एतेन सच्चवज्जेन होतते जयमङ्गलम् हेतुपच्चयो आरम्भणपच्चयो अधिपतिपच्चयो अनन्तरपच्चयो समनन्तरपच्चयो सहजातपच्चयो अन्यमन्यपच्चयो निस्सायपच्चयो उपनिस्सायपच्चयो पुरेजातपच्चयो वत्सजातपच्चयो आसेवनपच्चयो कर्मपच्चयो विपाकपच्चयो आहारपच्चयो इन्द्रियपच्चयो ज्ञानपच्चयो मग्गपच्चयो संपयुक्तवच्चयो विपयुक्तवच्चयो अत्तिवच्चयो नत्तिवच्चयो विगतवच्चयो अविगतवच्चयो हेतुपच्चयो आरम्भणवच्चयो अधिपतिवच्चयो अनन्तरपच्चयो समनन्तरवच्चयो सहजातवच्चयो मय्यमय्यवच्चयो निस्सायवच्चयो उपनिस्सायवच्चयो पुरेजातवच्चयो पश्चजातवच्चयो आसेवनवच्चयो कम्मपच्चयो विपाकवच्चयो आहारवच्चयो इन्द्रियवच्चयो ज्ञानवच्चयो मग्गवच्चयो संपयुक्तवच्चयो
विप्रयुक्तवच्चयो अत्तिपच्चयो नत्तिवच्चयो विगतवच्चयो अविगतवच्चयोति हेतुपच्चयो आरम्भणवच्चयो अधिपतिवच्चयो अनन्तरवच्चयो समनन्तरवच्चयो सहजातवच्चयो मय्यमय्यवच्चयो निस्सायवच्चयो उपनिस्सायवच्चयो पुरेजातवच्चयो पक्षजातवच्चयो आसेवनवच्चयो कम्मपच्चयो विपाकवच्चयो आहारपच्चयो इन्द्रियवच्चयो ज्ञानपच्चयो मग्गवच्चयो सम्पयुक्तवच्चयो विप्रयुक्तवच्चयो अत्तिपच्चयो नत्तिवच्चयो विगतवच्चयो अविगतवच्चयोति एतेन तच्छवज्जेन चतुर्थेयोतु सम्पदा एतेन तच्छवज्जेन सर्वदुःखारोगभयान्तराया उपद्रवा विनाशन्तु एतेन तच्छवज्जेन होतु ते जयमङ्गलम् इदं नो यतिनं होतु सुखितां हन्तु यातयो इदं नो यतिनं होतु सुखितां हन्तु यातयो इदं नो यतिनं होतु सुखितां हन्तु यातयो पुण्यमे उदकं भुट्टिं यथा निम्नं प्रवसति वाहतो दित्यात् साधु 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 ini mata bisa di mana? Ikat nonton dah? Mana? Ikat nonton? Ini apa yang isi nama di mana? हाँ सिंदूर ना हाँ
কাল আসতাম